हेलो। ठा लिया फोन। ठा लिया। हेलो। हाँ, हेलो जी। हेलो, मनदीप है? मनदीप कोनी जी, मनदीप का बाबू बोलूं मैं। राम राम जी। राम राम जी, राम राम। चौधरी ने? हाँ जी, ठीक ठाक सो के? हाँ, ठीक ठाक जी, तम ठीक सो ने? हाँ जी, हम तो ठीक सां। थारे तै काम था। मेरे ते काम था? हाँ जी। हाँ जी, बोलो। मैं न्यू कहूं थी जी, एक बार आए जाओ रे, बैठ के बतला ल्यां ने। आ जाऊं? हाँ जी। मनदीप ने भेज दूंगा जी। ना जी, थम ही आ जियो ना, बड्डे स्याणे सो। बड्डे स्याणे, वो तो ठीक ठाक है। न्यू आया पाछे बात ठीक हो जाएगी इन ते। मनदीप तो फिर भी। हाँ, न्यू तो कहूँ। आए जाइए जी, बैठ के दाऊ बतला लेंगे सारी बात। वा बात तो ठीक सै, आ तो जाऊंगा मैं। फिर न्यू कहूं था जी, ऊं तो ठीक ठाक घर में? ना जी, ऊं ठीक ठाक है सारे। बेरा नी चिंता सी करवा दी, मैं तो एकदम, आ के होया बेरा ने। ना जी, चिंता की तो किमे बात कोनी, एक बार थम आ जियो, फिर कर लेंगे बात। चलो जी, आऊंगा मैं फिर, एक बार मनदीप जा रहा बाहर ने, उस तै बात करूंगा, ठीक है? ठीक सै जी। ठीक है जी, ठीक है जी। ले भाई, के काम हो गया था चौधरी ने? बेरा नी के चल रहा है? बाबू। हाँ, खुशी। रोटी खा ली थी के? अब बेटा, रोटी तो खा ली थी मन्ने। अच्छा। फिर बेरा नी, अपणे निशा आली सासू नी है? हाँ। उसका फोन आया है, न्यू कहती बोले एक बार आ जाओ। एक बार आ जाओ? हाँ। तो वे चले जाएंगे ना, थम के जरूरी बाबू, खामखा ठंड लाग जाएगी। बेटा, मैं कहूँ तो या ए था, अक मनदीप ने भेज दूंगा, न्यू बोली ना थम ए आ जियो, बोलांगे, बतलावांगे। बेटी, डर सा लागा मन्ने तो, किमे बात तो ना होगी है। बताई कोनी किमे बात? ना, किमे कोनी बताई है। फिर न्यू तो जरूर बेरा है, अक जो अपणी निशा नी है, हाँ। उसकी ताए थी कुणबे में, और वा बीमार सी थी। मेरे ख्याल में वा घणी हो रही होगी, मिल आऊंगा तो के। हाँ बाबू, मिल आइयो, एकदम तो न्यू ए कहा कर भाई किमे काम कुम हो। हाँ बस। इब सीधा सीधी बात तो बता ना सकता। ना ठीक सै बेटा, एक काम करिए, वो मेरा कुर्ता नी है? हाँ। धो राख्या के? धो राखे बाबू। ठीक सै बेटी, वो कुर्ता दे दिए मन्ने, पहर जाऊंगा, ठीक है? ठीक है। ठीक है लाडो, कर ले काम। ले पवन, जाके आणा पड़ेगा छोरी, मेरे काम चल रहा है। ये निशा बाहर आके सोगी, बता सीळी बात चाल रही है। निशा। हाँ माँ। ए बेटी, तू बाहर क्यां खातर आई सै? के बात होगी? सीळी बाळ चाल रहा सै जमा ए मैं के लिकड़े। धूप लिकड़ रही थी, मैं तो जब लोट गई अड़ै आके ने। के लोट गई बेटा, पर मैं न्यू कहूं थी, तू घणी जिद्दी ना करया कर, हमने बाळक की जरूरत कोन्या, तेरी जरूरत सै। माँ, इसमें जिद की के बात सै? बाळक किसे ने अच्छे ना लागते? बेटी, बाळक अच्छे सब ने लागै न, तू कह न, फिर तू भी म्हारी बाळक सै, मन्ने भी तू इतनी अच्छी लागै सै। माँ, अच्छी तो लागू हूँ, फिर न्यू बताओ ना, अपने घर की बंस बेल कौन ना चलाना चाहता? बेटी, तेरे तै बढ़ के किम्मे कोनी। जब डॉक्टर ने न्यू कह राखी तन्ने खतरा है, फिर उस तै आगे भी किम्मे सै के? जान तै आगे किम्मे कोनी बेटा। तो माँ, डॉक्टर ने तो न्यू ए कह राखी है ना, अक के तो माँ ने बचा लियो और के बाळक ने बचा लियो। तो माँ, मेरी तो जितनी जिंदगी होगी उतनी हो जाएगी पूरी, बाकी तमने कम तै कम थारी बंस बेल तो चाल जाएगी। बेटी निशा, तन्ने या बात कितनी आराम तै कह दी। आए, छाती पै हाथ धर के देख, मेरा भी काळजा हालै है इस बात ने सुन के ने। हैं? जब तेरे किमे हो गया बेटा, के करांगे हम औलाद का? न्यू बता तू। माँ, आज तम न्यू कहो हो, अक हमने औलाद कोनी चाहिए, तू चाहिए, पर यो आंगण भी तो सूना लागे है। बेटी, किम्मे सूना ना लागे, गोद ले लेंगे। के बात, उसने पालांगे, वो के अपना कोनी होगा के? बावली बेटी। सही कहो है माँ, गोद तो लिए जांगे, लेकिन अपना तो फिर भी अपना ही हो है। मन्ने भी बेरा है, तम भीतर बड़ के क्यूकर घुट घुट कर रोओ हो। गाल में बाळकां ने खेलती देखूं हूँ, तो आपके मन में भी न्यू आता होगा, अक एक बाळक तो मेरे आंगण में भी खेले, कोई मन्ने भी दादी, दादी, दादी करे। बेटी, मन में तो झाल उठे है। फिर? मन्ने भी बेरा है। फिर जब तेरे किमे हो गया, तो के बनेगा फेर? और तू मानना हाथ कोनी मेरी एक भी बात। माँ, किमे कोनी हुआ, क्यों बावळे हो रहे हो? भगवान के ऊपर भरोसा रखो। जब ती इसने सांस घाल राखे है ना, जब ती तो मेरा कुछ होवे कोनी। ठीक है, अर न्यू माड़ा मन ना करो। बेटी, भरोसा तो इस मालिक का ही है, और तो के कह सकूं मैं भी। फिर है ना, मैं फिर न्यू कहूँ, तेरे तै बढ़ के मन्ने कुछ कोनी बेटा, मान जा मेरी बात तू। माँ, मन्ने भी थारे तै बढ़ के किम्मे कोनी। मैं भी नू चाहूँ हूँ अक मेरे माँ बाबू, मेरा घर आला सब नू राजी रहवै। हाँ, उनके धोरै भी खिलाण नै बाळक सै, उननै भी कोई दादी, दादा, पापा कहण आला सै। या चीज तो मेरे मन में भी होगी। अर मैं खुद भी नू चाहूँ हूँ, कोई मन्ने भी नू कहवै, अक हाँ, मम्मी यो काम कर दे, मम्मी नू ल्या दे। माँ, बाळक किसे नै आच्छे कोनी लागते। आप ही बता दो। बेरा बेटा मन्ने, ठीक सै, अर तू मेरी मान्नै भी कोनी, मन्ने बेरा है। जै तो है ना, मन्ने तेरा बाबू धोरै फोन करया, वो ही बुलाणा पड़्या मन्ने। बाबू? उसकी मान जा तू। थमने बाबू धोरै क्यां ती फोन कर दिया? बाबू के करेगा इसमें? तो बेटा मैं के करूं, जै तेरै किमे हो गया तो तेरा बाप का तो पेटा ना भरै कद्दे भी, अक मेरी बेटी थमने मार दी, नू सोचेगा। माँ, या तो गलतफहमी थारे उए चढ़ रही है दिमाग में। एक बात बताओ, एक बेटी अपने बाप के आगे क्यूकर कह देगी कि मन्ने बाळक पैदा करणा है कि नहीं करणा? तम इतनी तो सोच लेते। बेटी, मैं सारी सोचूं हूँ, अर जिद्दे फोन करया मन्ने, ठीक? मैं तो के बताऊं इब, मैं मेरे बाबू के स्यामी क्यूकर आऊंगी? मैं बात करूंगी चौधरी तै, ठीक है? अर तू मेरी बात मान जा, डॉक्टर जो कहवै है ना बेटा, सही कहवै है। डॉक्टरां की घणी साची ना मान्या करै। अर मेरे तो इब नू दिमाग में घूमगी बात, मैं बाबू नै क्यूकर के कहूंगी, के नहीं, क्यूकर उसके आगे आऊंगी। माँ, तमने बाबू धोरै फोन क्यों कर दिया? तो मैं के करूं? कम से कम एक बार मेरे तै पूछ तो लेते। बेटी, मैं तन्ने समझा समझा हार होगी, फिर तू मेरी एक के कोनी मानती। माँ, तो मानना और ना मानना, या तो एक अलग बात होगी, लेकिन इतना तो तमने भी बेरा है, छोरी पेट तै हो तो वा कदे अपने घरां भी कोनी जाती, वा उए शर्म तै मर जा है। बेरा बेटा मन्ने इस बात का भी। ठीक, जो तेरी माँ होती तो तेरी माँ आवर। समझूं मैं इस बात नै, अर मैं तन्ने अपनी बेटी समझूं, जब ये बात समझाऊं कि मान जा बेटी, फिर तू ना मानना किसे की भी। मान रही हूँ माँ, ठीक सै। कर ले आराम। कर लिया मैंने तो आराम। बाबू तै के कहूंगी, आपे बात करेगी, मैं तो बाबू के स्यामी भी कोनी आ सकती। चौधरी साहब, सामान भी घणा ए लिया है किमे? चौधरी, सामान आली तो बात न्यू है, अक मेरे के घणी है, या एक टिंगरी है ले दे के ना। हाँ जी, या बात भी ठीक कहो। फिर या खा तो कोनी किमे? खा के चौधरी, या मानने भी कोनी किसे की। देख लियो जी, थम समझा के, मेरी तो मानने कोनी। जै थम ही बुलाए सो, काल नै किमे हो जाएगा ना, तो थम भी न्यू सोचोगी, मेरी छोरी की देखभाल कोनी करी थम ही ने। चौधरी, किसी बात करो हो, थारा मन्ने कोनी बेरा, अक मेरा थमने कोनी बेरा। मेरी बेटी नै 4 साल हो गए आई नै। चौधरी, इस बात का तो मन्ने बेरा है, फिर माँ बाप का कदे पेटा कोनी भरया करे जी। पेटा तो न्यू है चौधरी, मैं छोरी नै लेके जाऊं, थारा भर जाएगा जो कौन सी बनगी तो। पेटा तो चौधरी भरा कोनी, न्यू तो बेरा ही सै। फिर के करां, हम भी डरां सां। चौधरी, एक बात बताओ, इसे के बुरे करके धरती पे उतरे थे, जो यो दुख देखना पड़े है? बेटी स्यामी है और न्यू बेरा है अक बचे कोनी, और फिर भी किमे नहीं कर सकते आप। के करां जी, मैं भी इसका देख देख रोज रोई जाऊं, और इसका आगे तो मैं आंसू भी ना काढूं, इसने घणी चिंता हो जाएगी। चौधरी, थारा तो सहारा है, अक तम समझदार सो, सारी बातां नै समझो। जे कोई और सा हुंदा तो मेरे ख्याल में इतने तो तोड़े हो ले। के करूं जी, दुख मन्ने भी बहुत देखे और मन्ने बेरा है, बेटा बेटी दुखी हो तो माँ बाप किस तरह सुख तै रह सके। चौधरी, जब तो कहा करे स्याणे माणस, अक ठाडा जाणे ठाडे की सार, गरीब जाणे गरीब की सार। तमने दुख देख राखे हैं, जिद समझो हो। अर ना तो पेट भर घणे सै, उननै को मतलब है कोनी, चाहे को मरो, चाहे को जीवो। ना जी, मैं तो निशा कानी देख देख, देख देख जमा न्यू रही जा है, देखी जाएगी के बनेगी, के करूं फिर। चौधरी, इसा के जुल्म हो गया, अक कोई भी डॉक्टर कोनी नै इसा अक न्यू कह दे, अक पवन, तेरी बेटी भी बचेगी। अर बालक भी बचेगा। देखी जाएगी जी, बेरा कोनी मालिक ने के डूंगे लिख राखे हैं इसे। ना अर सारे दुख म्हारे ही लिख दिए। चौधरण, मालिक पर तो भरोसा कोनी मन्ने। क्यों, ये तो मेरे जमदे का गैल पड़्या था। पहले या बेटी बिना माँ की होगी, बेटा हो गया था, बहू आ गई थी, न्यू मान लिया था अक सहारा हो गया। अर इब यो दुख देखूं हूँ, अक मेरी बेटी किस हाल में सै। दुख तो होए है चौधरी साहब, our new कह्या करें लिखिया नै कोई मेटणिया कोनी। फिर जब थम न्यू रोओगे तो थम निशा नै के समझा के जाओगे? चौधरण, के समझाऊं मैं? मेरे तो खुद समझ में कोनी आती अक मैं करूं तो करूं के, अर मेरी बेटी ने के कह के न्यू ले चालूं अक चाल मेरी लाडो, मेरे गैल चाल, तेरा बाप तन्ने बचा देगा। जब वा छोरी एक बार मन्ने न्यू कह देगी अक बाबू, मेरे बालक के किमे नहीं होना चाहिए, चौधरी मेरे के जवाब सै, के कह दूंगा मैं छोरी ने? चौधरी, उसके तो मन में एक ए बात सै अक माँ, मैं चाहे मर जाऊं, किमे बात कोनी, फिर थमने वारिस मिल जाएगा। चौधरी साहब, मन्ने वारिस कोनी चाहिए, मन्ने निशा की जरूरत सै बस। चौधरण, तन्ने तो कोनी चाहिए, अर चाहिए क्यां तै कोनी, चाहिए तो सब किमे है। फिर ये दुश्मन ऊपर बैठ्या, देखे तो कोनी यो, माड़ी भी कोनी सोचदा। के बात होगी? न्यू क्यूकर बैठे हो? निशा, तन्ने एक बात का बेरा है? के? बाबू उड़ै रोण लाग रहा है। हैं? हैं, तू बात कोनी मानै म्हारी। इसमें मेरी के गलती है, तम न्यू बताओ। मेरी बात सुन, मन्ने बालक कोनी चाहिए, मन्ने तू चाहिए है। बालक बिना रह जावांगे, पर माँ अर मैं तेरे बिना कोनी रह पावां। यो परिवार इतना प्यार करे ना मेरे ते, इस बात का तो मन्ने बेरा है, पर थम मन्ने एक बात बताओ, थारे मन में कदे न्यू ना आती के अक कोई मन्ने भी पापा कहण आला आवे? निशा, कोई बात कोनी, मन्ने पापा कहो या ना कहो, देख, उस बूढ़ा आदमी के आंसू कोनी थम रहे, समझ ले किमे। सही कहो हो। बाबू के आंसू तो सबने दिखे है ना, थारे ते भी ना देख्या गया अक वो बूढ़ा आदमी रोण लाग रहा। मैं भी तो एक माँ होंगी, मैं मेरी औलाद ने क्यूकर छोड़ सकूं हूँ? तम न्यू बताओ। मैं न्यू चाहूँ हूँ कि मेरा परिवार भी पूरा होवे। निशा, मेरी बात सुन, तू ठीक रही जागी ना, परिवार तो फिर भी पूरा हो जाएगा। अरे मेरी बात सुन, माँ ने इतनी बड़ी बात कह दी है, आपां बालक ने गोद ले लेंगे, ठीक सै? तू इसा माड़ा मन ना करे। मैं माड़ा मन ना करती, तम मेरी बात सुनो। अगर इस घर में बालक आओगा ना, तो वो अपना आवेगा, ठीक? और हाँ, तू मेरी बात कोनी माने? भले मैं इस जिंदगी में ना रहूं। बता, मेरी बात कोनी माने? हैं? मैं सबकी बात मानूं, कोई मेरी भी बात सुन लो, कोई मेरी भी पूछ लो, तेरे मन में के चाल रहा, तू अपनी क्यों चलान लाग रही है? निशा, एक मिनट में तन्ने इतने पराए कर दिए के हम, हैं? तू अपनी अपनी सोचण लाग रही। अरे म्हारी भी सोच ले, माँ की सोच ले, हैं? यो तेरे पीछे इतना पूरा परिवार, हैं, रोण लाग रहा है। क्यों, तू आच्छी लागे इसे मारे रोंदा होगा? मैं इस परिवार ने देख के ही यो कदम उठा रही हूँ। जिंदगी तो मन्ने भी मेरी प्यारी लागती होगी, मन्ने भी तो यो घर अच्छा लागता होगा। ना। मैं भी ना चाहती अक भगवान कुछ मेरा उल्टा सीधा करे और मैं इस जिंदगी में बस। हाँ, ये अपशब्द ना बोले। अरे मेरी बात सुन, मान ले मेरी बात, तेरे आगे हाथ जोड़ूं हूँ, चली जा बाबू गेल। हैं? मैं बाबू गेल ना जाऊं। मान ले निशा। तन्ने मेरी कसम है, जाओगी ना? मानेगी ना मेरी बात? हैं? ठीक है, तैयार होके आ जा बाहर में, मैं बापू तै कहूँ हूँ, ठीक है? लिया तो। सब अपने अपने मन की कहन लाग रहे। मन्ने बेरा तम सिर्फ मेरे आगे ये बात कहो हो कि हमने बालक ना चाहिए, हमने सिर्फ तू चाहिए। किस माँ बाप की अर किस दादा दादी की या ख्वाहिश ना होती कि म्हारे भी घर में कोई छोटा नन्ना मुन्ना, कोई बेटा बेटी कुछ तो हो। ले जी, मैं रोटी राटी बना दूं। ना जी, रोटियां तो रहन दो। बालकां ने बताया के भी कोनी आया, बहू बहू करा थी, मनदीप तो था भी कोनी ना। अच्छा। और मन्ने को था, जब अनीशा मान गई हो तो ले जाऊं। राहुल समझाण लाग रहा जी, मान जाएगी। चौधरण, मन्ने बेरा, मेरी बेटी है, माने कोनी। ले चौधरी साहब, मैं रोटी बना ल्याऊं। ना जी, रोटी टुक आली तो न्यू है। घरां कह के भी कोनी आया, बहू थी, मनदीप तो था भी कोनी उड़ै। राहुल, के बोली निशा? माँ, निशा आवै है। बेवकूफ बनाओ मन्ने, मन्ने के बेरा कोनी, मेरी बेटी है वा, मानने कोनी, कदे भी ना माने। निशा। ठीक है बेटी, बढ़िया करे, आगी तो। बेटा, ना जाओ, जाके माँ। निशा, बेटी, तेरी माँ ने और दुखी ना करे। चल। चौधरी साहब, मेरी बेटी ने जिसी लेके जाओ, उस तरह चाहिए ना। चौधरी, ऊपर लगा हाथ जोड़ूं, मेरा बस कोनी चल रहा। चौधरी। ना। इब भी मुंह फेरोगे के? इब तो मैं थारी बात मान के ने घर ने भी जान लाग रही हूँ, के जाती हाण बोलो भी कोनी। ठीक है, खुश रहिए बेटा। हाँ, बापू और ना भाभी ने परेशान ना करियो उनने, ठीक है ना? राजी राजी रहोगी ना? ठीक है। आप भी अपना ध्यान राखियो। और एक बात, जे अगर मेरे किमे हो भी जा ना, तो अपनी जिंदगी में आगे बढ़ जाइयो, दूसरा ब्याह कर लियो। निशा, तन्ने बेरा है, तू के बोलण लाग रही है? दूसरा ब्याह कर लियो मैं? अगर मैं दूसरा ब्याह करूंगा ना, वो मेरी जिंदगी का आखिरी दिन होगा। तम यो के बोलण लाग रहे हो? तम भी ना मानोगे मेरी बात ने? अर जे थारे कुछ हो गया, तो माँ ने कौन संभालेगा? बावली, तू किते जाण थोड़ी लाग रही है, तन्ने उल्टा भी तो आणा है। अर कोई बात कोनी, तेरा मन बहल जाएगा अर चली जा बाबू गैली। ठीक सै, रो ना। ना चौधरी साहब, इसे की जरूरत कोनी मन्ने। चौधरी, ये भी तो मेरी बेटी जीवै। नू ना बोलो चौधरी साहब, मैं पीसे उस दिन लूंगी, मन्ने मेरी बेटी नू की नू चाहिए, जिस तरह लेके जाओ। चौधरी, जब पीसे ले लो ना, तो मन्ने न्यू लागे कि मेरी बेटी के सांस और बढ़ जाएंगे। चौधरी, मान राख लो मेरा। ले चौधरी जी, थारी या इच्छा तो। राहुल। बस बाबू। चल बेटा। ले बेटी, बन जा। ठीक है चौधरी, किमे कह्या सुण्या, माफ करिए मेरा। ना लाडो, रो के कोनी जाया करै, ठीक? अर मन्नै हंसती खिलखिलाती मेरी बेटी चाहिए। जा। माँ, तमने बेरा ना, मैं तमने कदे दुखी कोनी देख सकती। अर आज घरां विदा करती हाण भी आपकी आंख्यां के पाणी नहीं रुक रहा। मैं क्यूकर जा सकूं? ये भी नाट दो ना बाबू तै। मैं आड़े रहूंगी थारे धोरै। तू मन्नै खुश देखणा चाहवै ना, तो जा, ठीक? अर ना हो रही है मेरी लाडो, चिंता ना करिए, मैं तेरे तै रोज बात करूंगी, ठीक? जा लाडो। किसी बदनसीब माँ मैं। राहुल, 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 बेटा, राहुल, नू ना करे तू, जब तू नू करेगा तो मैं क्यूकर जीऊँ? रही निशा की बात, मेरी बेटी जिस तरह गई है ना, इस तरह खिलखिलांदी उल्टी आवेगी बेटा। जब तू नू करेगा तो क्यूकर बात बनेगी? माँ, भगवान नै अपणा ही घर पाया, और कोनी देख्या के उन्नै कोई। बेटा, मन्नै सारी उम्र दुख देखे, अर यो भगवान नू चाहवै मैं डर जाऊं, मैं डरूं कोनी बेटा। अर तू चिंता ना करे, निशा उल्टी जरूर आओगी बेटा। माँ, तू के कहण लाग रही है? निशा आओगी? निशा कोनी आवे। ना बेटा, तू नू ना बोलै राहुल, सुथरा बोल। निशा आओगी बेटा, उल्टी आओगी। जे तू टूट जाएगा तो मैं क्या करूंगी? माँ, तू तो समझ सके है। अपणा एक बेटा तै जन्म भी दिया, अर वा बेचारी जन्म देती देती उसतै पहला भगवान छीन ले। ना बेटा, नू ना बोले। मैं समझू सूं, एक माँ सूं, उसका दुख भी समझू। और वा मन्नै कदे अपनी बहू ना समझी, मन्नै बेटी समझी हमेशा। मैं उसकी तकलीफ समझू बेटा, तेरी भी समझू। इस बात का मन्नै बेरा है। तू निशा तै बहुत प्यार करे है, इतना प्यार तो तन्नै मेरे तै भी कोनी करे। पर माँ, मैं के करूँ? वा जब जावै थी ना, देख्या कोनी गया मेरे पे। बेटा, मेरे पे के देख्या जाता, फिर करड़ा दिल कर रख्या था मन्नै, के करूँ मैं? तू भी संभाल ना, अर वा भी संभाल ली। एक माँ खातर कितना मुश्किल है बेटा, तू नहीं समझ सकता। माँ, मन्नै बेरा है, निशा करड़ी छाती करके गई है, कोनी आवे। बेटा, नू ना बोले राहुल, सुथरा बोल बेटा, सुथरा बोल तू, मेरे कालजे में जाके लागे ये। अरे के बात, क्यूकर ठाली बैठी है? काम कर लिया। काम कर लिया? करके बैठी हूँ काम। अच्छा, काम करके बैठी है, फिर भूंडा मुंह क्यों कर रही है? मेरे टेंशन हो रही है। तेरे टेंशन क्यां की होगी बे? मौसी का फोन आया था। अर उन्नै ना बाबू एकदम चाणचक बुला लिया। तो मौसी नै बाबू एकदम चाणचक बुला लिया। मेरे तो नू समझ में ना आ रहा, बात के होगी। के बात, बाबू किमे बता के कोनी गया? मेरे तै तो बाबू नू बता गए कि मैं निशा कै जाऊँ, और मेरे तै किमे बात कोनी हुई। तुम फोन करके पूछ लो। फोन करके पूछ। मिलता है कोनी फोन तो। बेरा नी के बात होगी के ना। अरे तो तू बिना काम की टेंशन ना लिया कर, आंदे तन्नै मेरे ते भी टेंशन दे दी। तो टेंशन तो हो थारे तै पहला के मेरे हो रही है? तू घणी टेंशन ना लिया, टेंशन ले ले तो नू हो रही है। टेंशन क्यों ना लूं, बाबू चाणचक गया है। फिर के बात होगी, आ जाएगा बाबू। तो और किमे बात होगी तो आज बता देगा। तो इतना तो रहेगी ना टेंशन, या भी तो तुम देखो। तू घणी टेंशन ना लेवा, ठीक सै? अरे अपना खाया कर, पिया कर, मस्त रहा कर, जमा सुख दिया है। के करूं मैं भी? के करूं मैं? किमे भी चीज होगी, उसी टेंशन लेके बैठ जाएगी। तो अपना आप हो टेंशन, मैं जानबूझ के ना लेती ना मन शौक। ना, कमण खा पी के मस्त रहा कर। अर किमे बात होई तो बाबू आंदे बताओगा फिर। बात तो बताओगा, इतना तो रह गई, थम इतनी बात तो समझो मेरी। हाँ, तो फोन तो मिलता तो कोनी, ये रहना हुआ जब बेरा पाटेगा, के बात सै के नहीं है। तो इतने बैठी हूँ, देखण लाग रही हूँ बाट। तू बैठी रहोगी ना, इतने तेरा नू ही टेंशन रह जा, तू नू कर खड़ी होगी, चाय बना ले यार, मन्ने प्या दे एक कूपी। बना। बेरा नी लुगाई का दिमाग कित रह जा है, किमे चीज ले टेंशन ले करके खड़ी हो जा है। बाबू का फोन को मिलता नहीं। भाभी, राम राम। राम राम। बेटा, मैं बैठा हूँ। के बात होगी निशा? किमे ना, आज बैठ जाओ थोड़ी देर। ठीक है निशा, थम बैठो, मैं थारे खातर चाय बना ल्यूँ। ना भाभी, चाय कोन पीऊँ मैं। निशा, थम किसी बात करण लाग रहे हो? खाणा भी पड़ेगा, पीणा भी पड़ेगा और जीणा भी पड़ेगा। तो भाभी, नू जिया जाया करे के? जिया जागा, क्यों ना जिया जा, नू बताओ। तमने तो बेरा है ना, पहला भी कहाणी क्यूकर बणी है। अर भी पूरा परिवार नू सोच रहा है, बेरा नी के होगा। किमे कोनी हो, सब बढ़िया होगा, इतना मत सोचा करो थम ही। सोच सोच कर थमने या हालत कर राखी खुद की। तो भाभी, मैं ना सोचूंगी तो कौन सोचेगा? पर इतना मत सोचो कि जो खुद ने भी कष्ट का होण लाग जा। इब नू बताओ, तुम किमे खाओगे नहीं, पियोगे नहीं, फिर सब किमे ठीक हो जाएगा? तो यो कष्ट तो मेरी जिंदगी में लिख राख्या है, यो तो मन्ने भोगना ही पड़ेगा ना। अर मेरी बात ने तो कोई भी ना समझता। इब तम नू बताओ, थारे मन में इच्छा कोनी होवे कि कोई म्हारे भी औलाद हो, कोई हमने भी माँ बाप कहवे? इच्छा तो होवे है, किसके मन में ना होती। टाइम से रहते हो जाएगा, क्यों इतनी टेंशन ले रहे हो थमी? भाभी, टाइम सर तो हो जाएगा, पर इब की बार तो घर आले नू कहवे, हमने जरूरत ना है, बस तू सही सलामत रही जा। तो कहो ना, नू कहो, मैं भी ठीक रहूंगी, मेरा बालक भी ठीक रहेगा। तो मेरी सुने कौन है? देखो, बालक ने खुश रखना चाहो ना, तो थमने खुश रहना पड़ेगा पहला। खावे पीवेगी ना, जदे ठीक रहेगी। और डॉक्टर की सारी बात साची थोड़ी ना होवे है, और जरूरी थोड़ी ना जो पहला आया वो ही होगा। इतनी टेंशन ना ले। भाभी, मैं टेंशन ना लेती, टेंशन तो घर आले ले रहे हैं। अब बेरा नी के होवेगा। निशा, एक तरफा देखी जा, वे भी तो टेंशन साची ले रहे हैं। तो भाभी, इतना तो मेरा भी फर्ज बनता होगा कि मैं उनकी बंस बेल चला सकूं। थारा फर्ज बने, उनका भी तो किमे फर्ज बने कि थमने ठीक ठाक रखे। या चीज थम सोचो। सही कहो हो। चलो भीतर। माँ, माँ। हाँ। के करण लाग रही है? किमे ना बेटा, कपड़े धोऊं थी बस। हाँ, रोण भी लाग रही है, हैं? के करूं बेटा, जी तो कोनी डटे। सारी हाण निशा की चिंता रही जा। माँ, मन्ने बेरा है तन्ने उसकी चिंता रहे, पर तू मेरी एक बात मान ले, चली जा न तू ओड़े, मिल आ ने। ना बेटा, तू ही जाए ना, मैं के करूंगी? माँ, तन्ने इस बात का बेरा ना, जै मैं ओड़े चला गया, तो वा डटे कोनी गी, मेरे गैल गैल हो लेगी। माने नी इस बात ने। तू तो सौ समझाओगी उसते, सौ डांट मारेगी, है ना? तू तो एक माँ है, समझ सके है। बेरा बेटा मन्ने, समझूं भी सूं, फिर मैं के करूं, मैं भी जाण ते डरूं हूँ। जिद्दी तो वा सै ही। माँ। फोन पर बात मैं रोज कर लूं हूँ। फोन पे बात करे अर एक आमने सामने बात करे, फर्क कोन्या के? फर्क तो बेटा सारा ही है, और मेरा भी उसने देखण ने बहुत जी करे। देखण ने जी करे ना, तो मेरी बात मान, चली जा तू आज ओड़े, हैं? जाओगी ना? बेटा, क्यों जिद्दी कर रहा है तू? माँ। जाऊंगी तो मन्ने देख के वा और दुखी हो जाएगी। पागल है के? तू जाओगी ना, उसका मन राजी हो जाएगा, हैं? आ तू एक बात बता, उनके घर में कोई और सै बड्डा स्याणा? हाँ। समझा नहीं इसने? समझूं बेटा। उसका तो माँ भी कोनी, और उसकी भाभी आ रही है। राहुल, वा भी बालक ए सै। तू या बात ना कह्या कर बेटा, उसका माँ कोनी, मैं माँ सूं उसकी। कदे अटके या बात ना कहिए। तो माँ, तू अगर इतना सोचे है, तो फिर जाती क्यां तै कोनी? क्यां तै न्यू कह मन्ने मजबूर ना करे। हैं? राहुल, मैं जाऊंगी बेटा, ठीक सै, जो तू चाहवै तो मैं अपनी बेटी तै मिल के आऊंगी। अरे माँ, वा जब तै गई है ना, मन्ने तो एक बार भी बात ना कर ली है, हैं? कम तै कम तू जाके ओड़ै उसकी बताती तो रहगी, अक वा के करण लाग रही है, के नहीं। बेटा, फोन पर तू बात तो जरूर करया कर और वीडियो कॉल कर लिया कर। बावली है के माँ? हैं? वा इब थोड़े बहुत खुश रहण लागी होगी। और मेरे तै बात करते साथ तो ना इसकी ये बात याद आंदी रहे है। तू के सोचे है, वा खुश रहंदी होगी? बावला है तू बेटा, तू उसने जानता कोनी के? वा खुश रहण आली के न्यू अपने बिना? अर रही बात जाण की, तो तू दुखी ना हो, मैं चली जाऊंगी, मैं मिल के आऊंगी। जाओगी ना माँ? हाँ। मेरी कितनी तेरे तै बढ़ के मन्ने किमे कोनी बेटा, थारे दोनों की खुशी चाहिए मन्ने, और कुछ ना चाहिए। अरे माँ, अपने घर की चिंता ना करिए तू, आड़ै तो मैं अपना आप संभाल लूंगा। ठीक सै? ठीक सै। और आज शाम ने चली जाइए। ठीक सै बेटा, मैं ये कपड़े धो के ना। अलख निरंजन, अलख निरंजन, अलख निरंजन। प्रणाम बाबा। प्रणाम बेटा। के दाणे घलवाओगे कि चून घाल दूं? ना बच्चा, चाय पाणी खातर दूध हो तो दूध ल्या दे। ठीक सै, आप रुको, मैं दूध लेके आऊं। ठीक सै। ले बच्चा, इसमें घाल दे। सदा खुश रहो भाई। बाबा, बस एक यो ही आशीर्वाद मत दो। क्यों बेटा, किमे चिंता में लागी मन्ने? ना ना बाबा जी, मन्ने के चिंता होवे थी, अर ऊं भी मेरी तो इब चिंता ही खत्म होने वाली है, क्योंकि मैं तो इस दुनिया में कुछ दिन की मेहमान सूं। बच्ची, नू क्यों बोली? के बात है? ना ना बाबा जी, इसी कोई बात कोनी। अर तमने और क्यां की जरूरत हो तो बता दो, वो भी ल्या दूंगी तो। ना बच्चा, मन्ने क्यां की जरूरत कोनी, पण तेरी है ना चेहरा बताण लाग रहा है, अक बहुत चिंता में है तू। अर वो भोलेनाथ बैठा है ना, वो सब भली करेगा। अर बाबे ने सारा बेरा सै, पण मैं तो तेरे मुंह तै सुणना चाहूं बेटा। के सुणोगे बाबा जी, मेरे के दुखां का आंकड़ा खत्म होवे सै, जब मैं बताण भी लाग जाऊं तो? इसी कोई बात कोनी। बेटा, दुख तो आंदे जांदे रहे सै, ठीक है, लेकिन अपनी तकलीफ है ना बतानी चाहिए, उसका समाधान भी हो सै। अर भगवान पे विश्वास राख। भगवान पे विश्वास? बाबा जी, इब उसे पे तो विश्वास ना रह रहा मन्ने। बावली बेटी, भगवान पे विश्वास कोनी? धरती पे सारी चीज है। हाँ, हाँ बाबा जी, आप सही कहो हो कि धरती पे सारी चीज है, पर मेरे नाम की कोनी। इसी बात ना करे बेटा, हैं? अर मन्ने सारा बेरा सै, तू ना बताओ चाहे मुंह तै, तेरे पहली है ना दो बालक की गड़बड़ हो रही सै, हो रही सै कि नहीं? हाँ। अरे इब तू चिंता ना करे, नौवां महीना है ना, बेटा खिलाओगी। बेटा? पर बाबा जी, मैं उसने खिला लूंगी अपने हाथां में? हाँ, बिल्कुल खिलाओगी, भगवान पर विश्वास रख। हैं, अर बाबे की वाणी है या, मेरा आशीर्वाद है। एक उपाय करिए बेटा, हर एक सोमवार है ना, गौ माता ने चारा खिलाइए, दाना खिलाइए। गौ माता की सेवा करेगी ना, तेरी सारी मनोकामना पूरी हो जाएंगी। ठीक सै बाबा जी, थारा बहुत बहुत धन्यवाद। हाँ, और किसी बात की चिंता ना करिए, आशीर्वाद है भोलेनाथ है ना, सब भली करेंगे। ठीक है बेटा? ठीक सै बाबा जी। ओम नमो नारायण, ओम नमो नारायण। हे भगवान, यो बाबा जी जो भी बोल के गया है, वे साची भी होवेंगी के? मैं सच में अपने बालक ने खिला सकूंगी? कोई भी ना दिखे। चौधरी साहब। राम राम जी। राम राम जी। और ठीक हो? ठीक हूँ। बैठ जाओ। के बैठ जाऊं जी? निसार कड़ै गए सारे? चौधरी साहब, बोलते कोनी, चुप क्यों सो? ना चौधरी, मैं चुप कोनी। आप बैठो, मैं किमे चाय पानी बनाऊं। चौधरी साहब, चाह पाणी कोनी पीऊँ मैं, मैं थारे तै कुछ पूछण लाग रही हूँ, जवाब दो, मेरी बेटी कड़ै है? और खुशी, खुशी भी ना दिखती मन्नै। बोलो कुछ। चौधरी, के बोलूं? चौधरी साहब, मेरा जी बहुत घबरावै, कुछ तो जवाब दो मन्नै। निशा की तबीयत घणी खराब होगी। के? थमने बताणा भी जरूरी ना समझ्या? मैं माँ हूँ उसकी। चौधरी, मैं भी तो एक बाप हूँ, आप मेरा भी तो विश्वास करो। छोरा अर बहू दवाई दुआण जा रहे उसनै। चौधरी, बैठो आप। चौधरी साहब, मन्नै मेरी बेटी जिसी भेजी थी ना आपके साथ, मन्नै उसी चाहिए मेरी बेटी। मैं मेरी बेटी नै देखणा चाहूँ बस, मेरी बेटी लाके दो मेरी आंख्यां के सामने। चौधरी, आप बैठो तो, मैं के झूठ बोलूंगा, मेरी भी तो बेटी है। निशा बिना मेरै सै कौन? कम तै कम या बात तो समझो, मैं के झूठ बोलूंगा थारै आगै? बैठो। तो के बात होगी, वा तो बताओ मन्नै। चौधरी, मैं के बताऊं? बताऊं तो किमे डॉक्टर बतावै। मैं कोई वैद थोड़ा हूँ, मैं तो थारे बरगा एक साधारण सा माणस हूँ। चौधरी साहब, इस डर की मारी मेरी बेटी मन्नै उरै भेजी थी कि तुम देखभाल करोगे उसकी। मेरै नू ना बेरा था, ना मैं अपणे धोरै राख लेती उसनै। चौधरी, इस बात नै मैं समझूं, फिर मैं के करूं? मेरा भी तो फर्ज बणै है ना, अगर गहरी बीमारी हो तो डॉक्टर नै तो दिखाऊं, बढ़ाऊं, अक नहीं, बताओ आप। मानूं आपका फर्ज बणै है, पर नू भी बेरा होणा चाहिए कि के तकलीफ हो रही है उसकै। क्यूकर सबर करूं मैं, ना आवै इतणे कि मेरी बेटी, मैं चाहूं इस तरह उल्टी आवै। चौधरी, मैं भी तो सबर करे बैठा हूँ। मेरी बराबर की बेटी खाट पै मरै है, सारी हाण मेरी छाती के ऊपर, मेरी भी छाती सराओ ना। तमने देख मेरे को लगा दी हुआ, और तम फ्री हो गए, मैं कित जाऊं? चौधरी साहब, किसी बात करो आप, फ्री होगी? चौधरी, मेरा वो मतलब कोनी। हाथ जोड़ूं थारै आगै, थारा दिल दुख्या, माफी चाहूं। दिल दुखाण का मेरा कोई इरादा नहीं था, सिर्फ मैं तो या कहूं, मेरी बेटी कै माँ कोनी, अर एक बाप सूं मैं, मैं मेरा फर्ज निभाऊं। आ जाएगी तेरी बेटी ना, के देख लियो, फिर तो सबर आवैगा ना। चौधरी साहब, आपनै आराम तै कह दी कि उसकै माँ कोनी। हम माँ बेटा किस तरह एक एक पल बितावां उसके बिना, हमनै बेरा इस बात का। चौधरी, इस बात नै मैं समझूं, फिर मैं के करूं? बेटी के मोह में पागल हो रहा हूँ, मन्नै कोनी बेरा मैं के बोलूं, मन्नै माफ कर दे। बैठ जाओ। लाऊं कुछ खाण नै? ना भाभी, क्यां का जी ना करता। मौसी राम राम। राम राम बेटा। माँ। थम कद आए? बेटा बस इब आई। चाह पाणी पी ली? बेटा, चाह पाणी भी पी लूंगी। निशा, के बात बेटा, मेरे तै बात कोनी करै तू? तेरे खातर तो आई हूँ मैं उरै। तो इब के करण खातर आए हो तम? जब तो नू कह दी, तू जा अपणे घर नै। बेटी, किसी बात करै तू लाडो? तेरी भलाई खातर भेजी मन्नै तू उरै। अर तू ठीक तो सै ना, मन्नै न्यू बता। मैं तो ठीक सूं माँ, पर तमनै बेरा है ना कि थारे बिना मैं क्यूकर ठीक रह सकूं। बेटी, पूरा परिवार है उरै भी तेरा, जन्म लिया है, तन्नै के ये दुखी राखैं हैं बेटा, तेरी देखभाल करैं मेरे तै भी घणी। मौसी, नू माड़ा मन क्यों करण लाग रहे थम? बीमार हो जाओगे। अर या तो पहले ही बीमार चल रही है। माँ, मन्नै बेरा है, मन्नै आड़ै जन्म लिया है, पूरा परिवार है, पर आड़ै माँ कोनी। लाडो, इसी बात ना करै, मैं के तेरे तै दूर सूं? के तमनै मेरी एक बार भी याद कोनी आई? बेटी। तमनै फोन करके भी नू ना पूछी, ठीक सै के ना? बेटी, तन्ने बेरा मैं फोन क्यों कोनी करूँ? फोन करूंगी तो तू रोवेगी और घणी याद आओगी मन्ने भी तेरी। या तो कोनी करती मैं फोन। मौसी, थम भी चुप हो जाओ, या भी चुप हो जाएगी। मन्ने राहुल ते भी झूठ बोली कि बेटा मैं रोज फोन पे बात कर लूँ निशा ते। वे ठीक तो है ना माँ? ठीक है बेटा, बस तू ठीक रह, हम भी ठीक हाँ फिर। निशा, देख, माँ कहवे, रोटी पाणी तो खुआओगी कि रोए जागी? ना बेटी, रोका ना खुशी इसने, कह लेने दे जो कहना चाहे। बोल बेटी, जो तेरे मन में है, सारी कह ले, सारी भाप काढ़ ले तू अपनी। माँ, मैं के बोलूँ? मेरे तो न्यू हो रही थी, तम मन्ने भूल गए, तम मन्ने कती याद ना करते। अर मेरे मन में तो बेरा कोनी के के बात आवे थी। तमने तो बस म्हारे घरां भेजणी थी मैं, चाहे क्यूकर भी भेजो। बेटी, तू किसी बात करे? राहुल भी सारी हाण रोए जा, मैं उसने भी समझाऊं। तन्ने बेरा कितना करड़ा दिल कर राख्या हमने तेरे खातर तो, तेरी भलाई खातर है। अर तू न्यू रोगी तो निशा मैं टूट जाएंगे बेटा। माँ, एक बात बताओ मन्ने, अगर मेरी भलाई खातर तमने अपना करड़ा मन कर राख्या है, तो मेरे ते पूछ के देखो ना, मैं आड़े क्यूकर रहूं हूँ? बेटी, मन्ने भी बेरा इस बात का, तू भी म्हारे बिना ना रह सके। थोड़े दिन की बात सही तो, भगवान सब भली करेगा। इसे बुरे तो कोनी कर रखे हमने भी। बेटी, चुप हो जाओ। बस रो ना बेटा, बैठ से तू, देख चक्कर आवे इसे। निशा, लिटा दे इसने, लेट जा बेटा। मौसी, निशा के एकदम के हो गया? बेटी निशा, आँख खोल। खुशी, तेरे बाबू ने बोल बेटी, के हो गया निशा के? बुलाऊं मौसी? ओड़े ल्या बेटा बुला के ने। सिर भी गरम पड़ा इसका तो, किमे बेरा ना के भगवान म्हारे ही गेल पड़ गया के। निशा, बेटा, ए आँख खोल लाडो। मनदीप, डॉक्टर ने के कहा बेटा? डॉक्टर ने तो बाबू न्यू कही है, देख, दवाई पाणी चालेंगी, वो ठीक सही। डॉक्टर तो भाई मेरे रुपये बनाण के हैं। डॉक्टर के करा बाबू, ऊपरला गेल पड़ रहा है। अरे मन्ने एक औलाद ढंग से दे दे तो के। या बात तो ठीक सै, या बात आप ए समझां, ऊपरला तो कोनी समझदा। दूसरी बात, डॉक्टर ने तो पहले ही कह दी भाई, के तो छोरी ने बचा लो, के बालक ने बचा लो। तो ये बाबू आप कर भी के सकां हां, तो सारी बात डॉक्टर पर निर्भर रहेगी। हाँ मनदीप, या बात तो बेटा ठीक है, डॉक्टर पर रहेगी। और मैं छोरी का मुख नहीं देखे जाऊं। बाबू न्यू माड़ा मना करे, हिम्मत करी बात बनाएगी, ये बाप हाथ पर धर के बैठ जाए तो कुकर बात बनाएगी। डॉक्टर ने तो कह दी, डॉक्टर की सारी बात सच्ची भी कोनी होंदी। बेटा, डॉक्टर की बात सच्ची एक विश्वास है किसी चीज हो है, आप ही भी उसका गेल खड़े रहोगे ना, निशा के गेल तो तेरा भगवान सुन ले, दोनों माँ बेटा बच जा। मनदीप, बेटा क्यूकर के करूँ रे? अरे मेरे या बेटी खाट में पड़े रह सारी। अरे इसका नहीं देखे जाऊँ हूँ। जी घुट के बात कर बाबू, मेरा भी तला रो, मैं उसका भाई कोनी के? बेटा, मैं या बात समझूं हूँ। अक तू उसका भाई है, जब तो ठाए ठाए हांडण लाग रहा। तन्ने के अपनी चलती में कसर छोड़ राखी है? बाबू देख, दिखाण में कसर छोड़ राखी ने, रुपया लगाण में कसर छोड़ राखी ने, ये भी ऊपरला नाराज होगा तो होएगा। या बात तो ठीक है बेटा, ऊपरला तो कोनी सोचदा किमे। अरे बाबू, तू नू ना करे, देख, मैं तेरा विश्वास ली बैठा हूँ, बाबू मेरे गेल है, और तू नू करा तो फिर मेरा विश्वास टूट जाएगा। हाँ बेटा। एकदम बेरा निशा के हो गया, बेहोश हो गई। चल, हो गया। निशा, ए निशा, आँख खोल बेटी। मौसी, बाबू ने कहा ये आण लाग रहे हैं। बेटी, एक काम और कर खुशी, राहुल धोरै फोन कर दे, our new कह दे किमे रपिये भी लिया होगा साथ में। कहूँ मौसी। के करूं, देख के करड़ाई लाग रही। बेटी, फोन करके ना, और तू संभाल इसने एक बार। ठीक है मौसी। मैं तेरे बाबू ते बात करूँ किमे। ठीक है। कर बेसुध पड़ी सै। हेलो। हेलो। राम राम जी। राम राम जी। ठीक सो के? हाँ, मैं ठीक हूँ, आप बताओ। अच्छा, किस तरह याद करे? वो, पता नहीं, मौसी ने फोन करवाया था कि कुछ पैसे लेके आने हैं। पैसे लेके? हाँ। अच्छा, माँ पहुँच ली? हाँ, पहुँच ली वो। तो फिर बताई कोनी कितने के लेने हैं? ना, वो मैं तो ना बताई, मैं तो सिर्फ नू कही थी कि भैया राहुल ते फोन करके ये बोल दियो कि पैसे लेके आ जाएगा। अच्छा, ठीक सै, मैं लेके आऊँ। फिर बात क्या होगी, बात तो बताओगे? पता नहीं, एकदम निशा बेहोश होगी। क्या हो गया इसका? निशा बेहोश होगी? हाँ, ये बाबू आने लग रहे, बाबू दिखा के लेके आएंगे। ठीक सै जी, थम चिंता ना करो, और फोन करके नू बता दियो मन्ने कौन सा मेडिकल में, जाओ फिर आप। ठीक है। ठीक है। बाबू, मैं ना गाड़ी आले बुला ल्याऊँ। हाँ, जा गाड़ी लिया बेटा, फटाफट। चौधरी साहब, निशा ने जिस भी डॉक्टर के ले जाओ, मैं रुपया में तोल दूंगी, फिर मेरी बेटी को कुछ नहीं होना चाहिए। चौधरी, मेरी बात सुनो, बेटी मेरी है, मैं के कसर छोड़ूंगा? तुम इतना बेईमाना क्यों कर रहे हो? के बात, मन्ने भुंडी लागेगी मेरी बेटी? थमने भुंडी कोनी लागदी जी, फिर इस मालिक के आगे मैं पहले बहुत दुख देख सकी हूँ और हिम्मत कोनी मेरी दुख देखण की। चौधरण, मन्ने तो न्यू सुनी थी अक तम तो घणी ए ढेठी सो, अर आज के करण लाग रहे हो तम? कम तै कम किमे सोचो तो, और बालक ने सुनेगी तो के सोचेगी? चौधरी साहब, मैं अपना दुख सह लूं, पर बालका का दुख फिर तो देख्या ना जांदा। चौधरण, मन्ने इस बात का बेरा है कि माँ बाप खुद दुखी हो लेगा, बालक दुखी कोनी देख्या जा। फिर के करां इब? इस ऊपर लगा के किसी का जोर चल रहा है के? ये ज्यूकर राखेगा ना, न्यू रहना पड़ेगा। अच्छा, न्यू बता इब, मेरी बेटी किस हाल में सै? बेसुध पड़ी है चौधरी साहब, ना बोले ना कुछ और। कुकर देखूं मैं उसने नू? चौधरण, मैं ऊपरले न्यू कहूँ अक दुश्मन है, तन्ने किमे करना तो मेरे कर दे, मन्ने ठा ले, ये दुख क्यों दिखाण लाग रहा मन्ने? चौधरण, बेरा कोनी इसका के खोट कर रखा है, बेरा कोनी। खोट का तो बेरा कोनी चौधरी, पर मैं अपनी बेटी खातर इस मालिक तै भी लड़ जाऊंगी। इस तै फालतू मैं कुछ कोनी चाहती, मेरी बेटी बच जाए चौधरी बस। इसका आगे किसी का जोर कोनी चलता, अर ना यो देखे किसी ने, कौन रोवे है, कौन हंसे है। बेरा नी इसकी तो माया ही किसी है। ये न्यू भी कोनी देखता कि इसकी उम्र के है, हम उम्र खाए बैठे। चौधरी साहब, और ढील ना करो, मेरी बेटी ने ले जाओ उठा के, मेरा बेटा पीछे लेके आण लाग रहा है। चौधरी, रुपये की चिंता ना करे। ये बाड़ नू खड़े खड़े नू ना करो बाबू, गाड़ी आगी, थोड़ा सा चलो बेबे। हाँ, चलो। बाबू, क्यों बिना काम टाइम लगाना रहे हो? गाड़ी घर का आगे खड़ी है, बैठ ले, चलांगे, ठीक हो जाएगी। बेटा, कोई बात कोनी, एक बार दाई आ रही है ना। दाई के करेगी इस तरह काम, जब तन्ने बेरा बेबे का कितनी बड़ी दिक्कत रहा है। कोई बात। बाबू। हाँ बेटा। खुशखबरी है। खुशखबरी? हैं? हाँ, थम नाना बन गए। अब बेटा, न्यू तो बता, निशा के ज्ञान है? निशा भी ठीक है और बालक भी ठीक है। चलो। होया के है? छोरा। मन्ने कही थी ना बाबू। भगवान सै, आज मेरे जच गई। खुशी जी, निशा ठीक सै? हाँ जी, ठीक है। बेटा, चिंता क्यों करे है? माँ बेटा दोनों ठीक सै। और मेरी बात सुन, सारे डॉक्टर सब ने जवाब दे दिया था, के तो बालक ने बचा लो, के माँ ने बचा लो, ना तो डॉक्टर जाना पड़े और सारे काम घरां हो गए। सारे रो रो के पागल हो रहे थे, सारा के टेंशन थी इस बात की। बेटा, टेंशन तो है जा है। और एक काम कर मनदीप। बेरा के बाबू, कितना आदमी की उम्मीद थी? हाँ बेटा, या बात तो ठीक सै। फिर मैंने उम्मीद सब के रंग ल्यावै है। और हाँ। तन्ने भी जब भी को था बाबू, तू न्यू टूटा ना। बेटा, मैं बाप सूं, मैं के करूं? ये दिल बेईमान हो बाप का, है ना? ये तो खुश होगा। हाँ, खुश तो सूं है। अरे एक काम कर, राहुल ने बैठा के चाय पानी पियावांगे, देख आज इतका आ जाओ। चलो, चलो बेटा, मैं के मिठाई मुठाई ले आऊं।